रिप्रोडक्टिव सिस्टम होने वाला है। कौन है वो सिस्टम? मेल रिप्रोडक्टिव सिस्टम। देखो तवज्जो पे, मेल रिप्रोडक्टिव सिस्टम कंपोज प्राइमरी सेक्स ऑर्गन और ये भी सेकेंडरी सेक्स ऑर्गन अवलीसम अरेंजमेंट अवलनी चकम बुनियादी ऑर्गनी कम छद प्रोडक्टिव सिस्टम पर जरूरी आगे तो समझ अरे रुस्त चिकमराशी नाले तो सेकेंडरी वही अभिया आ डेवलप की रुस्त नाले तो समय सेकेंडरी दिया जब सारा करैक्टर दो किस्म है यो प्राइमरी सेक्सुअल करैक्टर होगा सेकेंडरी कम से बाय बर्थ मौजूद है लगता प्राइमरी वही लगा रुस्त गिरा रहा जी ना गिरा सेकेंडरी सेक्सुअल करैक्टर नो मेल रिप्रोडक्टिव सिस्टम मुश्तमिल है प्राइमरी सेक्स ऑर्गन कम आयो टेस्टिस इज द प्राइमरी सेक्स ऑर्गन जबकि टोल स्पर्म दल पे रहता है कचरे दावशन सा रिप्रोडक्टिव सिस्टम बराबर है। नेक्स्ट बल्कि से डक डक मतलब सा नालेज मानाली के रास्ता हम ट्रेवल के सफर में गए और थर्ड नंबर एक्सटर्नल जेनिटल ऑर्गन और सेशन और सम जसना टेस्ट के सो दी टू एंड नंबर लोकेटेड दावा के दी मतलब कि पहले राज्य का एक्टिविटी रहते तो सॉरी पहले और वे सेट के दा सेट कौन सा है ओके नेक्स्ट द टेस्ट स्किन आर आउटसाइड ऑफ द बॉडी द बाहर दी ड्यू टू चेंज इन टेंपरेचर सरोजिन टेंपरेचर स्पर्म का प्रोडक्शन का बड़ा टेंपरेचर से बता दे 35 डिग्री और डन द बॉडी चेंज बता दे चाहिए कि जो 2 डिग्री से अगर कम बता दे सर स्ट्रक्चर वायु सिशन स्ट्रक्चर कैसे निकाल सको रहे मेरा बाद स्क्रू टर्न हुआ ये देख सिटी पे दो मसल दिए योदा योदा testicular labium na bahar da par space ki sil these are called lids jawar ka bal mein koi enter stitial cell so koi interstitial da na sara dwayam nu so avale testicular labium bahar ki lids the dena pass dia padi ki danna jaise ki par testicular labium ki da same ye pura di tubules aur da ne da sa मतलब बाहर का एग्जैक्ट आंसर शेयर है वासा इंट्रेंच है सुनो मेरे वासा इंट्रेंच सो दिस वन इज द सेक्स थिंग और या द रिपेस्ट इज सारा बीयर शापेरा बीयर से ताव शेरा मतलब बीयर ताव कॉइल कॉइल और कॉइल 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 स्ट्रक्चर रिच बारे की स्पर्म स्टोर के दी रागी नु सारे डिग्रेडाइड या सो स्पर्म जा कर एक टेबुलर या सो रिटिव टेस्ट या वासा इंट्रेंच अब या स्टोर की पकड़ ले व्यासादे द हाईली क्वाइल स्ट्रक्चर दे हाईली क्वाइल से मतलब डॉक्टर शबदी के डी से स्पर्म से शी स्टोर शी ओके बिया देखो वाक्य है एपिडर्मल सिकल खत्म शी नदा बिया यो बनी नाले तो और पे की अवगा एक्सक्रीटरी सिस्टम पर ये उसे शो दे नदा नाले में सने वासा दे सन मेरे ये नदा नाले ना ना ओके को लक्ष्य ये देता नदी वाल नाले सुन दे वासा दे वासा डिफरेंस वासा डिफरेंस नमक के मुंगा ले जिसे मैंने पेरस ट्यूब्यूल लगा डिटेल वाले से मैंने पेरस ट्यूब्यूल पसा क्यों पर टेस्टेबल नाबियों ना वो आम जैसा स्ट्रक्चर दे से मैंने पेरस बड़े के दो टाइप सेल दिसो टाइप यो दालाम दालाम
ni de que soy nurse. Ya va acabando una serpenticular cell. Serpenticular cell. Okay. Ya va acabando una nourishment cell. Ya va acabando una pyridine cell. Da va acabando una belvespera mirante ya va la fora. Our varish cell cell ya va que soy serpenticular. Our dear que soy serpenticular. Ah. दंतोस परम विदर्शन दावति से राजी दंतांदे के गडाई दा मसरा विनाले दा सुन मेरे वासा डिफरेंस या दा वयो देखी की द इंसान द यूरिनरी सिस्टम सर दस सर यूरिनरी सिस्टम ओराले सर दंत यो ग्लैंड सॉरी ग्लैंड सुन मालिक करे पने ग्लैंड सब जी रे के मेल रिप्रोडक्टिव सिस्टम के शरीर प्लास्टिक दस वाले ग्लैंड वो ना ग्लैंड के सशोर दे ग्लैंड नु नमूना दी सेमिनल ग्लैंड सुन मेरे ऑटो सेमिनल वेसिकल सा सेमिनल वेसिकल बल में सॉरी कम सेमिनल वेसिकल वेसिकल आओ यो नु मेसरे ग्लैंड सा ओके तेरे क्वेश्चन द देज है ना द देज फार्म सा द नमस्कारम चिरकम ने नाराश ए द टेस्ट इज नाराश टेस्ट इज नाराश करते बराशी तो चिरकम नाराश नु दे सा द देज खुराक प्रकार दे अलमा दे तरीके ले वसे वायु फरक्टोज वतो फरक्टोज ग्लूकोज फरक्टोज इज द आइसोमर ऑफ ग्लूकोज दादेल खुराक वर्क इशारा दिस फार्म द खुराक कंदे की तैयारी सेमिनल ग्लूकोज दादा तो इशारा तैयार है ओके दैट्स फॉर योर सेशन सेशन द खुराक वर्क सर द चासा दिस फार्म सर दंत इवन आलेगा चाहे यूरिथ्रा तौर पर शो द दैट्स फॉर नाले दासर यूरिथ्रा यदि नाले दंत वसोडिकम तदिन सर यूरिथ्रा सर दाच का नाले दा कम से यूरिथ्रा का वर्क शब्द दा का माइन का ना यस सर ना देर पर आओ ना देर पर दिस कंबाइन विद एसआर इजाकुलेटरी दा का दा चा का कोला शब्द यूरिथ्रा ओके बिया ददी यूरिथ्रा च कम बार साइड अदी में दिस इडिया चापर लग पा एग्जांपल दा सर एदा यूरिथ्रा ना देन गियर चापर गोल यो ग्लैंड ने सर यो ग्लैंड ناگه خواهیم چه آده داشت پیش کام خوراک تیارشی و به تیارشی ناگه دو سیزن مکه یا کلر اول سال بیسمی داره چه کرده؟ د پروسفیت رفت آقا بسته یوزیشی بیالاندی د دنیا چکل داره سی کتر ازیم دو گلند نور دی اگه تو ایک کوپر گلند سام کوپر گلند یا بلبو یوریترال گلند سام بلبو یوریترال داشت کام گلند نه داد که آرای داد تمایل کلی نیوکس دی سیتیم یو اوبا پیدا کرده لوبریکیشن د پارا مخکې دا دین علی د لمدولو د پارا چې دا سپارم خراب نشي دا نشي نو ګوره بلګو یوریتر سیسرو نیو کسه پیدا کو د سره پارا لوبریکیشن د پارا دا بل څه کې کلا واځول اسمه ما بل کې سړي پر کوز دا درې لري واسه بهر کبه دا سپارم دی موږ اوس کله کې یو سټرکچر دا کړل دی پینس مونږه اراور سیدو کوم ځای ته دی پینس دا اراور سیدو سم پینس نو زه په وخت کې the penis external part go that kama that is the gland part kana this is sharp it is so sharp abhi head part kana so the head to the glands penis so to glands ab kade ko bara ya sada that is the urethra ha urethra that tapane se pinman ki urethra the two na wala 3 cm so 3 the urethra that is the urine da para da sparam da para sorry da anta shrip aus shrip da urine da para nale da so tro da puna wala so pare 3 aw ba men khila da para na wala so pare 20 se ka chida elan shawla da akhiri sara pare da na sai sare large da bacha ki ba men ki aw ba female sare so okay bia akhiri che kama por da da in urethral net yes so to urethral net okay da che kama part da da ta mun kama penis wai dann aber diese schele urethra was ja sadai kalishi mashamoshi sa padimani presar mani dasi your skin folds eh dasi obardai bande ta kama skin folds lo pai islam ki da folds skin ti vese pe cut kai de amanta vi circumcision so pai suna to pai sa ah kana le to ai tu morto vai khatna so pai okay no circumcision ho gaya jana chikala da folds skin se shi are removing truth blades yeah reason the living nazariya said no foreskin removal to soy circumcision okay so this is the oral structure of what urethra that's the structure of the chest structure the female male is the wife hey what's for soy spermatogenesis spermatogenesis is something the formation of sperm the
اول نه هورمون پاتوی وای چې دغه لپاره کوم هورمون پکار دی د سره لپاره اول ګورای او برین کې یو ګلاند دی سره ډیټیل هغه یو هورمون تیار دی هغه باندې ټیسټ ټیسټ کیس کې زموږ سره انت ما سیل ویلو ګلډکس ګلډکس نه هورمون پاتوی ټیسټ کیس ګران ټیسټ کیس ګران ملار شي ځتا ټیسټ کیس ویلو او البته کوم سیل پر دې یو ګونی سیل اکټیویټ کوي سمه دي ساده کار پر وځ دی هو اچره دلته کوم سیل سپرمټو ګونی اول پر بڑے کی مائٹوسس کی سو مائٹوسس نمبر دے سکو 2 سیوا کا چکا نمبر سیوا شین دی یوتا اونگا سوائی ارین بیس پرمٹو سائی سو توئی ارین بیس پرمٹو سائی واس مدا سو کی میاس از 1 سو میاس از 1 میاس از 1 یا ساتھ ہی میاس از 2 ٹائپ دے 1 اوبل سو 2 چکا میاس از 1 ہوئی کی مدے رو سو سکسا شی 2 دگے تا سوائی سیکنڈری سپرمٹو سائی اگا مالیکل لی چکا میاس از 1 کی کروموسوم دے گوندے سے کی جدا کی جدا تا سو ڈیپلائیڈ ہے کوئی کنا یس سر اگر نہ سو نہیں جی ہوئے گئے ڈیپلائیڈ واس چکا میاس از 2 کی گی سو دیسا ہو کو پرنٹ سپرمٹو سائی نہ سو ساشو اس سیکنڈری جدا تا سو میاس از 1 میاس از 1 نہ پاس سیکنڈری سپرمٹو سائی سو کی میاس از 2 او سو اے ددی نہ بدو ساشی او ددی نہ بدو ٹوٹل سو اے دا سٹرکچر ساشی دا بار چھ منی دے سٹرکچر تے سوئی سپرمٹیڈ او بیا پدی تے سی لگے وشی ال کو نو ائی سم سپرم نگوری دلتا یو سو ایم سی کیو دی دا سپرمٹیڈ تے سپرم ساجی کی دی تے سوئی سپرمٹیڈ نو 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 دلتا ہے سپرم ہے سپرم یو جینیسس سو تو سپرم یو جینیسس سپرم یو جینیسس چکر اس شلو شے سپرمٹیڈ نے چکر سپرم ساجی او دے کمپلیٹ پروسس تے سوئی سپرم یو جینیسس اوکے دا بہ سر ساجی کی دا چکم لکے دا نو زمون سرا نیکسٹ مون دا سپرم سٹرکچر وای پالے کی دو سنٹریولی یو پراگزیما دا بل سر بیس وے نو دا گین ساتھ دی باہر دا سپرم مٹیریل کس سان سپرم دی امر کس وای سپرم جینیس دی کمپلیٹ پروسس سپرم جینیس او چکلا دتا یو سی سی اس پہ دا زمون سرا کما سیلو نر سیلو کما سیلو اپریمنت کی سو سپرم میٹوکونیم سیل سیمینے پیرس ٹیوبیو کی مون گوی کنا یو نر سیل او بل سان سپرم میٹوکونیم دا چکم اسپاری دی دا اٹیچ سما دا اٹیچ سما دا دین نارسو سیل کا دا ور دین چکل بیچے او شیگا بس شیل ڈیٹیل شی چکل دا دین نارس سیل نا دا ڈیٹیل شی دس پروسس اس کا اسپاری دی سو دس از دا ورال سٹرکچر اف فیمیل ریپروڈکٹیو سسٹم